अउ जेकर बाल बच्चा नहीं हे, दुनिया ओला अब्बड़ ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे। कोनो लोग लइका ल जान नहीं दे, ओकर घर झन जाव रे। लोग लइका नहीं ते दुख ही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो विवाह नहीं होय, काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय, काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होतिस ते सबके दुश्मन, पाहुन के पाहुन दुश्मन। हमर का नहीं का? एकर अब्बड़ चलथे रे, मरतिस ते हमर चलतिस। कइसे? सबके दुश्मन हे, आघू म पाँव परत रथे, तेमे झन भुलाबे। सबके सब दुश्मन। कइसे? बाप के बेटा दुश्मन। 50 रुपया मांगे लागथे जी डोकरा ला, ये मर जातिस ते सब्बो बोनस मोर हो जातिस। सास अउ बहू म दुश्मन हे। कइसे? वो सास ह कहाथे, कहाँ कहाँ हमर घर आ गया, दुख ही या। एकर धरता धरेन परता पर एकर आय ले। सरी खर्चील्हिन हे बहिनी कहाथे। हम कइसे कमाए हन तेला हम जान। बहू कहाथे, खाट के जुआन खांसथे अजरही। एकर मुर्दा रेंगे ते। कइसे? अब वो बहू के बखान म सास ह मर जातिस त, तोर बहू आतिस ते तोर मुर्दा निकालतिस। कोनो बांचते? कइसे? त काकरो कहे ल कोनो मरे नहीं। अउ घर में सुमति राखो, अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाहुन अउ बमनिन दुए झन रहा, कर्मकांडी बाम्हन भिक्षा भ्रमण करे, नाने तब हुलसी रोय गा, हे नी? कोन जनी अगले जनम में का करम करेन महाराज? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ का करम करेन, ते एक झन तोला पुत्र नी दे सकत हों, रोवत रहे रस रस। अउ रोवत रहे तब बाम्हन ज्ञानी हे, पंडित पहुंच गे, कहे लग गे, हाँ हुलसी, ते मोर कर रोबे, अउ मैं तोर कर रोहूं, त दुख के निवारण थोरे होही। त जे दुख के निवारण करथे, ओकरे कर जाबोन चल। देखो, दुनिया वाला कर रोय से मतलब नहीं हे। हाँ, आजकल बहू बेटी मन वहाँ पड़ोसी डोकरी घर रोय ल जाथे। अइसे अइसे होगे डोकरी, ओ भोभली का करही? अपने मारे मरत हे ते। ते जाबे त अउ कहि दिही, कइसे करबे बेटी, सहिथे ते लहिथे रे। अब ते जाबे तहन दू झन ल अउ बताही, काला बताबे बहिनी? तोर अउ बेइज्जती कर दिही। दुख के हरण होही, अउ बढ़ा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त दुख के निवारण कहाँ होथे? भगवान के दरबार। भगवान कर दुख ल बता, त कइसे करबो मालिक? कथे, चल कांसीपुरी जाबो, चित्रकूट जिला ल कांसीपुरी लगे, हे नी? शिव जी कर जाबो, चल विश्वनाथ भोलेनाथ के दरबार। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा विघ्न बाधा। अउ ओ डोकरी दई बने जमात रिहिस अइसे। कइसे करबे आज बात? अब भागवत के होत ले जाग जा, तहन ओ पार तो सोना छे। हे नी? चलो भजन करो, ताली बजा के ले, ओकरे बर गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, ममा दई, ममा दई। हाथ ला टांग ना वो तोरे बरे। तोरे फरमाइश के चलत हे। हाथ ऊपर सब ला टांगना हे, सबो तो ममा दई बने बर। तागा। ममा दई, ममा दई, दे दे मोर दई। ममा दई, ममा दई, दे दे मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई वो। भजले राम, सिया राम, सिया राम। भजले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई। ओ सियानी के ओती लाग मानी हो का कोनो? उधार के मन घुसिया गे। जो करत हो, वो हाथ ला हलाए ना कहीं। हमरे डोकरी दई कहिया कहीं सही। सब ला ताली बजाए लगे। ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई वो, भजले राम, सिया राम, सिया राम। भजले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, दशरथ सिदार, हाँ, रामनगर, जवाहर श्रीवास, हाँ, अउ सोमसाय नवागांव से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मेला राम ठेकेदार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन स्त्री पुरुष चले लगे, कहाँ जात हे? ब्राह्मण अउ ब्राह्मणी। विश्वनाथ के दरबार, शिव जी के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। चाहे पागल ताले, चाहे पाँव में पड़ जाए। आहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, खुश ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, खुश ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, खुश ना लगेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी विराजमान हे, बड़े जान घंटा बंधा हे दादा, ठना ना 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 ना। मंदिर जालम जाओ त बड़े वाला घंटा, अतकी बन्नी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे। हे नहीं, मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखा दूं, पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तल काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। तुम फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गद दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीरदास देखो, टिप नाक शरीर ही चिथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी। तुम्हर भाग ल सहना, पाछू आ काखुन जगह मिल गे तुमन। कइसे? त हाजिरी देवहू त तो दगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। तुमन बालकनी वाला मन खड़े होके मन नहीं भजो का? जहाँ हो भैया, ऊंचे ताली बजाओ। छोटे जगह हे, अब कइसे करबो? हे नहीं, जनता का आगमन ज्यादा हे अउ जगह कम हे। अब वैष्णो देवी वाला होते त बढ़ाते रोड ला। हे नहीं, अउ धीरे धीरे बढ़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दगा, दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। बोल दुर्गा मैया की। जय जोर से बोले कर, वही पावर हे। कई झन तो कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आहे। उसने मत देखो, मोला डर लागथे। अउ एक दू झन हावे, ई डहर। एती ल देख के कहा, तुमन समझ जाहू, ये डहर के कही। अउ एती ल देख के कहूं, तुमन समझ जाहू, एती के कही। उहीच ला देख के नहीं कहा, डायरेक्ट वो सदमा हो जाथे ना। है नहीं, मुहीच ला कहा दई कही। वो अब्बड़ जुआन के उसनेच करे। उसन नहीं भाई, कथा में आए हो, तब भजन करो, तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे जयपाल यादव, सुनीता यादव, 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, विनय साहू, विक्की साहू, 200 रुपया। हाँ, इसने टपकात रहा दादा। भागवत भगवान बइठे, ओकर का कमी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी हमरो महाराष्ट्र में भागवत के कार्यक्रम हे, 18 जनवरी से 25 जनवरी तक राम जन्म की स्थापना दिवस के पावन पर्व में भागवत कथा होही मोर महाराष्ट्र में। हाँ, 18 जनवरी से, है नी, 25 जनवरी तक, वो 26 जनवरी दिन आहूं घर। 25 के छेरछेरा हे। हाँ, ऊंचे छेरछेरा मांगहूं तब आहूं मैं। हमर भागवत कथा वहां सेट हो गए हे अभी महाराष्ट्र में। अउ महाराष्ट्र काकर मइके? माता रुक्मणी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज रुक्मणी विवाह होइस ना, तो रुक्मणी माता कहाँ ले आ रहिस हे? द्वारकापुरी में, महाराष्ट्र से। हाँ, महाराष्ट्र, कुंडिनपुर ह महाराष्ट्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वही महाराष्ट्र में माता रुक्मणी के मइके में हमर भागवत होने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 18 जनवरी से 25 जनवरी तक। अब महाराष्ट्र में सगा होही ते मन पेलहू। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब छत्तीसगढ़, उड़ीसा, महाराष्ट्र, दूसरा प्रांत में घलोक जाए के मौका मिलत हे। भगवान की कृपा हे। अभी 2400 बुक हो गए, 25 के बुकिंग चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रात के जगह ये दाई हो, ये तो बंद करबो, भागबो, जात ले 9 बज जाए। अब काली कांकेर सरोना जाना हे। हव, ये मन गे रही त तो 3 बजे रात के आए हों, हम रही हैं मन। 3 बजे रात के हमर गांव कोई कपाट नहीं खोली। हे रो का, कोन खोली? वो तो जंगल राज हे। रात होइस ते उहां बंद। अब ये मन एक ठन अउ चीज देखी, हमर गांव में एको ठन कुकुर नहीं हे। कुकुर, ते मन कहा, इहां कुकुर तक नहीं निकले। वो तो चितवा डोहारदार हे। हाँ, जंगल राज, कपाट बंद, दिन बुड़ी ततका जुआन घूमे नहीं सका। जंगली जानवर मन रेंगथे, वो कुकुर मन ला सब साफ कर दे। ये मन देखे, एको ठन तो कुकुर आतिस हे। गाड़ी में चुप्पे सुते रहे, ओती लाए। 3 बजे रात के गाड़ी में देखिन, तहर रोको, रोको, देखिन, या, ई तो महाराज हे। कैसे? हमन आए हन बाबा, 7 तारीख के कैंसिल, ले 11 तारीख के आबो, जाओ कहीं। तगा, आधा रात के अब कैसे करते? हमन तो जीपी जापर करत हमन आत रही, है नी? त तुमन ओती जाओ, हमन घर जात हन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब जेकर रुके रही, इहां ले 1 किलोमीटर अउ हे मोर घर। हव, बड़े जान बस्ती हो, बाजार होथे एतवार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शुरू पारा म रही ने, हमर पारा वह डिबरा पारा हे, ऊपर डहर। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक करिन, शिव जी निवेदन करे लगे, भोलेनाथ, ऐनी दया कर देते, एक झन तो पुत्र दे देते। शिव जी प्रकट हो गए दादा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, ले भोले डम डम जाप। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले, डम डम आप की डमरू बोले, हाय भोले, डम डम आप की डमरू बोले। हाय भोले, डम डम आप की डमरू बोले, हाय भोले, डम डम आप की डमरू बोले। प्रेम से दुर्गा मैया की। सुंदर शिव जी प्रकट होइस नहीं, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे दादा। एती देख ना, सांप निकले हे। हन तेला देखथस, गला म बड़े जान सांप। अउ सांप ला देखिस त तो डंडा सरन गिर गे, हर हर महादेव। कहे लगे ब्राह्मण, का बात हे, का बताओं महाराज, एको झन तो कोख में बाल बच्चा दे देते। कहे लगे, जा मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले तोर घर में बेटा ही जा, मोर आशीर्वाद। शिव जी अंतर ध्यान हो गे, बाम्हन अउ बम्हनिन घर आ गे, समय बीते लग गे, एक महीना होइस तहन गर्भवती हो गे ददा। एक महीना, दू महीना, आई, ये कइसे दे? गर्भ बढ़े लग गे, अब गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। तब चंद्र बदनी गजगामिनी, एती ल देख ना, एती ल, एती ल देखो। हल्ला मत करो, अउ मइनसे ल मत देखो, ध्यान कथा म रहय। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे बर बिहाव म जाय, चाहे मंदिर देवाला म जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। ए कतका के बने लुद-लुद ले हे, ए तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक। तहन दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? कहिथे, रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे? ओकर कई झन रहय, तोला का करना? एती ल देखो, आदमी तो रोज देखे ल मिलही, लेकिन कथा मिलही त? हाँ, समय का अभाव हे। 10 बजे कथा शुरू होइस हे, आन जगह 10 बजे बंद करथन, त 10 बजे शुरू होय। अब तो कथा म ध्यान दो, अंते नहीं। अब एक काम करो, एती ल आना जाना बंद करो। एती ल आघू डहर ले, हाँ, रेंगना ल बंद करो। काबर? ते आघूच में रेंगबे, त ओती के मन तो तुहीच ल देखही। एकर का काम हे, आघू में रेंगत हे। बात समझ आत हे? हाँ, त अपन अपन जगह में बइठो। हाँ, एती मंच वंच में चढ़न मत दो। कोई चढ़ने नहीं देना है दादा। हाँ, मर्यादा का पालन करो, व्यास गद्दी हे, तो कम से कम मंच में बइठे हन, त वहाँ चढ़ के काम मत करो। चढ़ाना हे ते, यहाँ तो शंकर जी एकर कर चढ़ान गा। है नहीं, वो देवा दी हमन ला। ओकरे बर आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान कथा म रहय। अभाव हे, समय का अभाव। बइठ, बने बइठ। कहाँचो जाबे का? नहीं, तोर पर्सनल काम होय त उठ सकथस। कइसे करबे? लइका मन खाय रथे, अंटियात हे। फेर उकरू बइठत हे, फेर चपकत हे, कइसे? त मोला शंका हे, हव, ये जगह बने जगह हे, तोला जाना होही, जा सकथस का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, है नी? नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। हाँ, कइसे? सब ताली बजाव दाई ददा हो। जब तक हाथ नहीं उठी नहीं, तब तक कथा नहीं चले। हव, मैं इसने कर करके बिता दूं। हव, हाथ ऊपर, ज्यादा कथा सुनना है तब भजन करना पड़ही। सब YouTube में देखे हो कइसे? हाँ, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। नटवर नागर नंदा, भजो रे मना। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंद्रा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंद्रा, भजो रे मना गोविंदा। हो नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गर्भ बढ़े लगे, तुलसी माता के मन आनंद हो गे। सबले बड़े सुख का हरे माता मन ला? पुत्रवती होना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तोर कर भले कहींच नहीं हे, है नी? करोड़ों संपत्ति अउ पुत्र नहीं हे, तब वो घर बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ कहींच नहीं हे, अउ पुत्र पुत्री आगे ना, त माता के जीवन आनंद होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गर्भवती हो गे, अउ गर्भवती होइस नी, मन आनंद हो गे। समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7 महीना, 7 महीना होइस त गांव के मन कथे, "आई ब्राह्मणी माता गर्भवती हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। ब्राह्मणी माता गर्भवती हे अउ दाई ददा नहीं हे त हम मन सधोरी ल खवा देथन। हमर छत्तीसगढ़ के नियम हे, सधोरी खवाए, है नी? एक झन का 50 झन जाथे, "चल न बहिनी, तोरो बेटी हे।" कइसे? अब वो खवाए जाथे ते नहीं खाए, ये जाथे ते मन बोलथे। वो तो कहीं नइ सुहाय, गर्भवती रथे ते मन ला। त गा, भुंजुआ उंजुआ, रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा चरचरात हे। खाबो न कहिके, ओकर घर वाला ल देथे, वो झेलथे ददा। अपन खाय ल धरही त ओक कथे, ओकियाथे कथे। हमर गांव में अउ एती झेलत हो तेला हमन का जान। भुंजुआ उंजुआ बस्साथे गर्भवती ला, हाँ। नी खान दई कथे त तबियत खराब हे वो। हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे। हमर गांव डहर अउ एती दूसरा जिला हे, काला खाथो तेला हमन का जान। माता मन के स्वभाव हे, हव, रंग रंग के, हव, रांधही लेकिन खाय नहीं। अउ उहाँ सदोरी खवाय ल जाथे, कई प्रकार के व्यंजन बनाय रथे। हव, बइठारथे दमांद बाबू अउ बेटी ला। हव, दमांद झेलथे, ओला का टेंशन, ओला थोरे बस्साही। अब बेटी ल देथे, ले न खा ले, मोला नी खवाय माँ। एक झन तो खा ले बेटी, तहाने ती हमर रफा दफा कर डारबोन। कइसे? वो सदोरी खवाय ल जा हन कहाथे, खाथे अपन मन। कइसे? एक बोलेरो जा रथे, झेलथे हो माँ। ए बदनाम वो होथे, झेलत हे दूसरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 9 महीना होही तब गांव के मन कथे, "अई, इमे तो लइका ही आ, है नी, 10 महीना हो गे।" कई झन के दसवां म आथे रे, है नी, 11 महीना हो गे। ओ ह एक महीना ल भुला गे होही कहा। एक झन, है नी, कथे, "वाह, उसने कइसे होही बहिनी?" अउ भुला जथे रे, कइसे कर? है नी, 12 महीना हो गे, 12 महीना होइस नहीं, गांव हलचल हो गे। वो गर्भवती नहीं हे बहिनी, ओला केछुआ जार होय हे। अइसे पलटही तहन मरही कहा। देख, दुनिया अच्छा बात ला घलो गोठियाथे, अउ कहीं बुरा बात हे त अउ ज्यादा गुंगवाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना हो गे, ब्राह्मण ला दुख हो गे बा, 10 महीना म पुत्र आ जथे, ये तो 12 महीना बीत गे। हाँ, पुत्र पुत्री नी आय ला, बीमारी हे तइसे लागथे। हुलसी रोय लग गे, मालिक, का दुख ला धरा दे। दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान। गावत वेद पुराण ह थक गे, गावत वेद पुराण ह थक गे, नइ पाविन कोनो पार कन्हैया। दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान। दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान। रोय लगे, का दुख ल धरा दे मालिक, दुनिया के तो चरित्र नइ होय, तइसने, हाँ, पुत्र ल धरा दे, दुख ल धरा दे हस मोला। 12 महीना कोई गर्भवती नइ रहय, तइसने ते हा दुख ल धराय, का करबे, भगवान के लीला ए। 12 महीना होइस नहीं, हाँ, तब तो जनम होगे ददा एक लइका। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। एक जनम राजकुमारा, लगे, मूल नक्षत्र में, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग गे। एक दो त्री, 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार, गोरा नारा लइका, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं हे लइका? अब सबो घर तो लइका हे दादा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे का? नहीं रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जाम। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। बत्तीसों दांत मौजूद, 12 महीना में जनम ले हे ना, अउ मूल नक्षत्र में लइका टप ले धरिस अउ लइका ला। हाँ, चुपे कराए लग गे गा माता। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कहिता, एक झन बालक आथे ना, तहन माता मन ला गाना गाए के छुट्टी मिल जाथे। जवान बहू गाना गाही सहिबे, गारी दे डारही ओला, कइसे कथे यार? अब एक झन लइका आन दे, वो छत में चघ गे। तगा, टूरा नी जाने रे। कइसे कथस वो? कथे, नहीं वो, लइका ल खेलात हंव। वो लइका ल नहीं खेलाय, वो ददरिया जमात हे। तगा, कोनो नहीं जाने रे।